नाज़रीन, सिंधड़ी वेझो ॻोठु ग़ुलाम मोहम्मद शर जो प्राइमरी स्कूल इमारत खां महरूम हुजण करे शागिर्द तोड़े उस्ताद सख़्त तकलीफ़ुनि जो शिकार आहिनि। उस्तादनि ऐं शागिर्दनि अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त स्कूल जी इमारत ठाराए खेनि परेशानियुनि खां बचायो वञे। इन हवाले सां तफ़सील ॿुधाए रहियो आहे असद शर। अज तव्हांखे तालुके सिंधड़ीअ जो ही खस्ता हाल स्कूल गवर्नमेंट प्राइमरी ग़ुलाम मोहम्मद शर स्कूल ॾेखारे रहिया आहियूं, जिते ॿारड़ा बुनियादी सहूलियतुनि खां महरूम थी पट ते तालीम पिराए रहिया आहिनि। हिन स्कूल में न त चौदीवारी आहे, न का छित आहे। सर्दियूं हुजनि तोड़े गर्मियूं, हिते जा ॿारड़ा जेके आहिनि से उहे खुलियल आसमान हेठि तालीम हासिल करण ते मजबूर बणियल आहिनि। अगरि जेकॾहिं को हिकु अधु स्कूल हलंदड़ बि आहे त उन जी हालत उहा आहे जो उन में कंहिं बि क़िस्म जी का बि बुनियादी सहूलियत मौजूदु न आहे। सिंधड़ी मंझि हिन स्कूल जी हालत ॾिसे इहो सबूत थियो त उस्ताद त मौजूदु आहे, पर हिते बिल्डिंग न आहे। ॾिसंदा आहियूं त हुते बिल्डिंगूं हूंदियूं आहिनि, पोइ स्कूल चए त स्कूल असां को बिल्डिंग मंज़ूर कराई, स्कूल आई कोन्हे को। सारनि खे अर्ज़ु कंदुसि त असां हिते खुलियल मैदान में पढ़ी रहिया आहियूं। असां सर्दी तौर गर्मी में बरसातुनि में असांखे तमामु घणी तकलीफ़ थिए थी। सारनि खे चवंदो असांखे हिकु त स्कूल जी बिल्डिंग ॾिनी वञे त जीअं असां आराम सां पंहिंजी पढ़ाई जारी करे सघूं। ऐं चवंदो उस्ताद खे सलाम आहे जेको हिते हिन पट ते जेके ॿार वीचारा वेठा आहिनि बग़ैर बिल्डिंग जे। 400+ स्कूल आहिनि, जंहिंमां 250 स्कूल फंक्शनल आहिनि, बाक़ी जेको सो ख़तमु थियल आहिनि, उन्हनि जो वजूद ई न आहे। उन 250 स्कूलनि में काफ़ी कुझु जेके स्कूल आहिनि उते नाले में स्कूल आहिनि त ॿार न आहिनि। जिते ॿार आहिनि त उते इहा साईं जे स्कूल जी जेका कंडीशन आहे, इहा सूरत हाल आहे। पंहिंजो ख़ुदा कुझु फ़र्ज़ु निभाइनि त हिन जे लाइ घटि में घटि जेको आहे सो हिकु कमरे जी बिल्डिंग ॾिनी वञे त जीअं ही पंहिंजे जेको हिन जो ज़हन जेको आहे सो हिकिड़े पढ़ाई ॾांहीं हुजे। ही खुलियल मैदान ते वेठल हूंदा त ज़ाहिर आहे हिननि जो जेको आहे सो ज़हन जेको आहे सो केॾीमहिल हलंदड़ ईंदड़ वेंदड़ गाॾी ॾांहुं थींदो, कंहिं माण्हू ॾांहुं थींदो, ओॾां ही असांखे बि तकलीफ़ थिए थी तमामु घणी, ॿारनि खे ॾिसी बि तकलीफ़ थिए थी त जेके ही ऐं तंहिंखां सवाइ शायदि ही ग़रीब ॻोठाणनि जो स्कूल आहे, हारियुनि ऐं मज़दूरनि जे ॿार आहिनि, उन जे करे शायदि नथो थिए या कोई ॿी वजह आहे। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त फौरी तौर सिंधड़ी तालुके जा बंदि पियल स्कूल खोलिया वञनि ऐं जेके स्कूल हिन हालत में आहिनि उन्हनि खे बिल्डिंगूं फ़राहम कयूं वञनि त जीअं ॿारनि मां ऐं उस्तादनि मां बेचैनी ख़तमु थी सघे। कैमरामैन जमील कुंबर सां गॾु असद शर, टाइम न्यूज़, सिंधड़ी।